लिकड़, कमरे तै बाहर लिकड़ जा। तेरी हिम्मत क्यूकर होई कमरे में दारू पी कै आण की? अरे यार, आराम तै बोल ले। अर यार दोस्तां ने तेरी कसम दे दी, ज्यां तै पीणी पड़गी थोड़ी बहुत। तो इसका मतलब दारू पी कै आ जाएगा? दारू पीणी है ना तो 70 बै पी, पर पी कै बाहर रहवेगा, घर नै नहीं आवैगा। अरे आगे तै कोनी पीऊंगा। अर आराम तै बोल ले, बाहर बाबू बैठा है। तो तेरे बाबू नै तो बेरा पाटना चाहिए कि तू किसा है, घटिया जलील आदमी। तेरे तै 10 बार नाट री, फिर भी दारू पी कै आवे। गलती होगी माँ, आज। इतनी बड़ी गलती होया करै? ए बेटा, के बात होगी? देखती कोन्या के बाबू, अक फूटी पड़ी है माथे में तै, क्यों ना समझाते इसनै? मेरी जिंदगी तो नरक बणा दी तमनै। अरे, आज दारू पी कै आया तू? आज ताईं तेरे घर कुणबे में किसे नै पी है के? क्यां ती पी? बाबू, पार्टी थी यार दोस्त की, जद उसनै फोर्स कर लिया, जद पी ली। अच्छा, लोग नू कहें गू खा ले, तो खा लेगा गू तू? सवादां में दारू पीवै तू, सवादां में। यार, आज तै पहले कदे पी है के, नू बता मन्नै तू। फिर जरूरी थी पीणी? पार्टी औरां की भी होया करै। बाबू। अरे, अरे, कम तै कम नू सोच ले, अक ब्याह तै राख्या तू इब, घर नै जवान छोरी भी सै। बाबू, गलती होगी, आगे तै कोनी पीऊँ। ले, ये हाथ जोड़ण नै आवै है, मैं भी कर द्यूँ गलती, कर लेगा बर्दाश्त? तेरे पैर पकड़ लूंगा, होगी गलती यार। मेरे पां पकड़ण की जरूरत ना है। कोई ना बेटा, गलती कर रहे ना, माफी मांग ली, माफ कर दे, रोटी घाल के दे दे इसनै। मैं तो रोटी कोन्या दूं बाबू, मेरे लेखा मरो चाहे जियो। भाभी, के बोलण लाग रही है तू? तू तो चुप ए रह। इसकै नू ए शर्म कोनी, इसकी भाण जवान घर नै बैठी है। अरे दारू पी कै आवै, इसके ऊपर के असर पड़ेगा? थू है तेरे ऊपर, गधा घटिया इंसान, गंदा जलील। क्यां तै पी कै आया था रे? बताण तो लाग रहा बाबू मैं। क्यों मेरा बुढ़ापा खराब करण लाग रहा है तू? तन्नै पहला ए बेरा जिसी सै या, जीण ना देगी हमनै। जा ए, रोटी खवा दे इसनै। हाँ, जा भाई। फोन हो रहा है किसका? हेलो। हेलो। हाँ बेटी गुंजन। के बेटी माँ, मैं तो दुखी हो रही हूँ। ए, क्या हो गया? रो क्यां तै है? तमनै इसे के ब्याह दी जो जीणे नहीं देता। दारू पी कै नै मारै, पीटै, गाली गलौच करै। दारू पी कै आया? आ, यो पीण कद तै लाग गया? यो तो पीणिया के धोरै ना बैठा करदा। माँ, या ए तो दिक्कत सै, यो मुंह तो और मुंह लाग गया इसकै। किसे के ब्याह में जा रहा था, उड़ै पी कै आ गया, रात ही मेरी छाती पे बैठ गया, बैठ के मेरी घेटी में गूंठा दे दिया माँ। बता, खानाबदोश के काम इसके, मारै था के निरभागी यो। माँ, संभाल बालक नै तू ए, बातां नै, मेरे तो कोन्या बस की। तेरे सासू सुसरे कोनी कढे थे के आड़ै? सब के कढे था, पर वो है बस बोल बाल के नै रह गए। कोई ना बेटी, रोवै ना तू, मैं तेरे बाबू नै भेजूंगी, मैं बणाऊं इसनै प्रधानमंत्री। भेज दे माँ, चाहे तू आ, कुछ करो, पर आकै नै इन्नै सुधरवाओ। ठीक सै, रोवै ना तू, फोन काट, मैं इब्बे गई घर नै, घेर में बैठी थी मैं तो, एक गोस्या उथलूं थी। ठीक सै माँ। आग लागो गोस्या कै। ठीक सै बेटी। ठीक है माँ। बता, इसा पल्ला पड़्या हमारा तो यो बिटोड़ा, छाती कै पां लगा रखे हैं जमा। पड़े रहने दे। मैं तन्नै भीतर रोक के जाऊंगा, ठीक सै? सुण तो ले। पर जाऊंगा। बाबू कोन्या तो नू जुलूस काढेगी मेरा, तू भीतर चल। रुक तो जा, आज मत जाओ, सारी हाण वाली ए खेलोगे के? पागल है के? 2500 का मैच लग रहा है, बाप और टीम आओगी, इसी तिसी हो जाएगी। सारा गाम पड़्या है और खेल लेंगे, तमने जाणा जरूरी है के? मैं तो जाण कोन दूं। यार नेट खड़निया कोनी कोई, मान जा, आज जाण दे। ना, आज ही ना जाण दूं, काल चले जाइयो बेशक तै। आज जाण दे, काल टाल कर दूंगा। सारे गाम की बेइज्जती हो जाएगी जा हार के तो। बात अरे, मारी यार। क्या छान खंडा रे हो यो? क्या जीमै थारै? किमे जीमै कोनी माँ, क्या हो गया? तेरा बाप कड़ै है? बाहर नै जा रहा है। इसका पां कोन डटै घर में। माँ, बात के होई? गुस्से में लागो हो आप। थारै तो शर्म लिहाज रह ना रही, घर में वो डटदा नी, बेरा नी के करके छोड़ेगा। यो आ गया, के हो गया? बेरा ना बाबू, खामखा ताती हो रही माँ तो। उ छोरी कै चल्या जा, वा रोण लाग रही सै फोन पे, अर जाके उसनै लिया। क्यां तै रोवै बेबे? मन्नै के बेरा, फोन करया उसनै, किमे बताई भी कोनी पूरी बात मेरे ती। वो दारू पी कै आया होगा बिटोड़ा, मारे उ छोरी कै। फिर उनके घर के समझा देंगे। घर के कोनी समझावै, उसनै तो बहुत मारेंगे टींगरी नै। चाल जा तू। तो माँ फोन पे बात कर लेंगे, नू जाणा ठीक कोनी। घणा दादा ना पाकै। तो ठीक है छोरा, एक बार बात का तो बेरा पाट लेण दे, के है? वो बटेऊ मूत पी कै आ रहा था और उस छोरी के मारे। अर स्याणा आज नहीं जागा ना, तो उसके रास्ते और खुलेंगे। इब तो उसने ब्याह में पी सै, आगे फिर और घणी पीवेगा। फिर माँ ब्याह शादी में कौन कौन पींदा? क्यों खामखा उड़ै जाके तमाशा करो हो? उड़ै जाके उनकी जांच लोगे अर किमे न किमे अपनी बेइज्जती होगी। स्याणा, एक काम तो बढ़िया हो गया, यो छोरा समझदार हो गया। आज तै घर का लेणा देणा सब किमे यो ही करेगा। माँ। फिर के गलत कह है यो? और तू भी न्यू कह सै, इतनी बड़ी बात हो रही और थमने जरा सी लागे है। माँ, तेरे तो गड्ढा कोन जांदा उड़ै। तै बड्डी बणा हो माँ, किमे बड्डी कोनी हो रही। फोन पे समझा दियो माँ, बाबू की बात करवा दियो बटेऊ तै। तू तो तेरा काम कर ले, बोक समूह वाली, तू कोनी क्याहें कर्म की। मन्ने न्यू बता स्याणा, तू छोरी कै जागा अक कोन जा? तू किसी बात करण लाग रही है? छोरी का बाप न्यूए ना जाया करे। हारी बीमारी आ रही हो, कोई बड्डी दुख तकलीफ हो, जब जाया करे। ये छोटी छोटी बात सै, उड़ै बैठ्या जा नै, मेरे बाप पाणी पिया जा नै। कोई बात ना बाबू, मैं जाऊंगा। अर माँ, मैं समझाऊंगा बटेऊ नै। ढंग तै समझाइए, ना तो फिर मन्ने जाणै सै तू। माँ चली गई ना उड़ै, उनके उड़ा दूंगी छक्के। ठीक है, चली जा फिर। हाँ। टाल कर देंगे हम तो। रुक जा बाबू, तै भी तन्ने तो जाणा नहीं, बुढ़ंगड़े। किसे की मानदी ए नहीं। ठीक सै बाबू, मैं नहा के मैं जाके आऊँ हूँ। जा आ भाई। अरे ओ डिम्पल, मैं पागल हूँ के? आधा घंटा हो गया रुक्के मारदे, तू डटदा ए कोनी। के बात है? किसा मुँह सुझा रहा है? सारी बात तन्ने बता दूं के, किमे दिल में कोन राखण दे? न्यू बता रहा है, मेरे तै भी लुको रखेगा के? आपां जिगरी यार सां यार, तेरा मेरा किसने बांट्या? भाई, मैं पहले ही घणा दुखी हो रहा हूँ, सारी ना पूछे। न्यू करे, इस दिमाग में तै ना यो भसड़ काढ दे, ठीक सै, नहीं कोए नस पाट जाएगी। अरे यार संदीप, कल ब्याह में कोन जा रहे थे, उड़ै कसम इसी दे दी यार, दो पैग मारने पड़ गए। अरे इतनी भी कोन पी रहा था, जमा थोड़ी सी थी, लेकिन उसने तो इसा हंगामा ठा दिया घर में, बेरा ना मैं कितनी दारू पीऊँ, अक रोजे पीऊँ हूँ। अरे भाई, वा भी किते न किते सही है, गलती तो थी है मेरी। अच्छा रे, इस छोटी सी बात पे इतनी बतंगड़ बन गया भाई। लुगाई तै ना दबै, ठीक सै, खुला धड़का तै पी, अर जब दब गया ना, तू उसका खसम है ना, तड़कै वा तेरी खसम बन जाएगी। भाई संदीप, तन्ने बात आ है, तेरे लुगाई कोनी आ रही, समझ गया? मन्ने मेरा घर बसा लेने दे। अरे मेरे बेशक ना आ रही हो, ओ मांगे का छोरा देख किस तरह जीवै है बेचारा, सर पे बैठा ली थी, ठीक सै, आज ध्यान तो भूखा सै, टूक कोनी देंदी। मतलब मैं मेरा घर उजाड़ लूं दारू पी पी के? अरे घर कोनी उजड़ै काका, दाब में राख लुगाई नै, ठीक सै, जितनी दाब में रखेगा ना उतनी ढंग से रहेगी। न्यू कहा करें बड्डे स्याणे आदमी, घोड़ी लगाम की होया करे, लगाम घाल ना तो ढंग से चालेगी, नहीं तो टेढ़ी चालेगी। ओए काम लुगाइयां का सै। अरे मैं कौन सा न्यू कहूँ तन्ने बेवड़ा बन जा, पर उसका कहण तै ना छोड़े, बिना पाछे खुद ही छोड़ दिए। संदीप, तन्ने तो छोटी सी बात लागे है, लेकिन तन्ने बेरा है, घर में जवान बाहण बैठी है, रोज पी के जाऊंगा ना तो गाम राम मुंह पर थूकेगा। अरे भाई, मैं न्यू कोनी कहंदा जो लोस काढ़े, ठीक सै, उसकै स्यामी ठाडू बोले, ठीक है। ठीक सै भाई संदीप। इब तो तन्ने दाब में राखे, तड़कै ताऊ नै भी राखेगी, ताई नै भी राखेगी, अर गेली छोरी नै भी। संदीप, तेरे दिमाग की पथरी डिग ली, ताई नै मरे 6 साल हो लिए। भाई, वा बात सही, बनाड़ की जीभ सै, लिकड़ जावै है, कोनी मेरै याद रहंदी, तेरी भड़क मेरै घणी रहवै है। ठीक भाई, मैं तेरे फायदा की कहूँ हूँ, तू क्यों मेरा यार है पुराना। ठीक सै संदीप, चल, इस बारे में सोचांगे। आ जा, थोड़ी थोड़ी दोनों पी लेंगे, मेरै भी भड़क सी हो रही है। अरे, रहण दे। आ जा, आ जा। चल। बाबा जी, हेलो। हेलो। कौन? पिछाणी कोनी? आवाज तै पिछाण ले। ना जी, पिछाणी कोनी। किसी बात करण लाग रह्या प्रतीक? अच्छा, रोहिणी, रेड क्रॉस में गेली पड़्या करदे। ना यार, प्रीति बोलूं हूँ। अच्छा, बताओ के काम था? के करण लाग रहे हो? कुछ ना, मंदिर में गया था, बताओ। मन्ने आप तै एक जरूरी बात करनी थी। हाँ, बताओ, के बात करनी जरूरी? वो, मैं आपने पसंद करूँ थी। किसी पागल बात करे है यार, न्यू थोड़ी होया करे। मेरा ब्याह हो रहा है और अपना नाता देख के पड़ा है। तू मेरी बेबे की ननद है, इसका मतलब मेरी बेबे हुई। फिर के हो गया, एज ए फ्रेंड? पागल बात ना करे, ये फ्रेंड फ्रूंड वाले चोचले ना शहरां में होया करे। अर जो अपना भगवान रिश्ता बना रख्या है ना, उसे न रहण दे, भाई बहन आले ने। किसी बावली बात करे है, दोस्त तो बन ही सकां आपां। ना ना, अर वो भी मेरा ब्याह हो रहा है, जो उसने बेरा पाट गया ना, तो खामखा मेरा घर उजड़ जाएगा। फिर उसने किमें बेरा ना लागे, कौन बतावेगा? ना तो मैं बताऊं अर ना तू। अरे जी, मन्ने कोनी करनी तेरे तै बात। अर जब आज पाछे मेरे धोरे फोन करया है ना, तो मैं गुंजन ने बता दूंगा फोन करके। थम किसी बात करो हो? अरे तू बकवास ना करे यार, फोन काट दे, ठीक सै? थम तो नाराज हो गए। मैं किमें नाराज कोनी। कोई ना, कोई ना, मैं बाद में बात करूंगी। बाद बूद में किमें बात करनी मन्ने, मेरे धोरे फोन ना करया कर, ठीक सै? ठीक। के आग लाई हाथां में, क्यों फूक मारे है? नेल पेंट लगाई थी, देखो, सुखाऊं, खराब हो जाएगी, या पहले लागी कांबळ पे। यार, इतने नाखून बधा तो लिए, मन्ने तो ये बड़े भूंडे लागे हैं। जै इनमें गोबर फंस गया ना, तो मेरी मिलके सारा रोटियां में आओगा। एक बात बताइयो, ये रियल लागे हैं के नकली लागे हैं? नकली ही। मैं पूछूं हूँ। अरे तो दिखा तो। मन्ने तो असली लागे भाई। खा गए ना धोखा, एक्सटेंशन करवा के आ रही हूँ। देखिए, जमा असली लागे हैं। यार, मन्ने तो इतना डर लग गया है, कदे तू मन्ने अपना रोला हो जाए, कर दे काम। थारे मारण ते ही ना ल्या रही, देख के मजाक करण लाग रहा है। थारे कहण ते कदे मन्ने नजर ठा के बात भी ना करी, और थम मन्ने नू कहो के मारेगी। बेरा पाट गया मेरे डोरेमोन ने के मैं मजाक करूँ हूँ। बेरा क्यों ना पाटेगा, मन्ने बेरा तो है कि तम 24 घंटे मेरे गेल मजाक करते रहो हो। ये भूंडा मुंह ना करे, एक काम कर, काल फिल्म देखण चालां। हाँ, मूवी तो देख के आऊंगी थारे गेल, पर पहले मन्ने नू प्रॉमिस करो कि किते और भी घुमा के ल्याओगे और बढ़िया बढ़िया चीज भी खुआ के ल्याओगे, क्योंकि तमने तो बस वॉलीबॉल खेलने का बहाना चाहिए। मन्ने घुमा के तो ल्याए कितने दिन हो गए। अरे तो यार, जिबे तो कहूँ हूँ, काल चालांगे पक्का, ठीक सै? पर यार, मैं ना जाती। इब के हो गया? माँ ने बेरा पाट गया ना, इतनी सुनावेगी, जाण भी ना देवे ऊपर तै। कुछ सोचना पड़ेगा माँ का तो। एक काम करिए, तू कल सवेरे उठ लिए और पेट दर्द का बहाना कर लिए। फिर माँ ने मैं नू कह दूंगा, अरे इसके पेट में दर्द है माँ, इसने दवाई दुआ के ल्याऊं। सही कहा, फिर माँ अपने आप ही नू कहेगी, जा बहू ने भिवानी दिखा ल्या, और इस बहाने मूवी देख आओगे और घूम भी आओगे किते किते। फिर यार, 4-5 घंटे लागे आप ही तो। किते ना है, मैं माँ तै अपने आप कह दूंगी कि डॉक्टर टेस्ट टूस्ट करे थे माँ, देखा दे कदे घणी गहरी बीमारी तो ना होगी। ठीक सै, और इस बहाने माँ पे थोड़े पीसे तो खेले लेंगे। थम भी बुद्धू के बुद्धू रह गए, माँ अपने आप ही ना दे देगी, माँ है वा थारी, और थारी हर एक बात समझे है। एक बात बता, पीसे तै भी दाबे पाओगी कि मैं तो ले रही है, वह ले चालिए। ठीक है जनाब जी, ले चाल पड़ूंगी, पर घर क्यां ने ब्याह थारा उए कर दिया, क्योंकि थारे में बुद्धि तो इब भी ना आई है, सारी मन्ने समझानी पड़े है। तो इब के हो गया यार? किमें नहीं। चलो एक काम करो, मैं थारे ती चाय बना ल्यूं और अपनी बना ल्यूं। चाय का भी टाइम हो रहा है और माँ बाबू ते भी दे दूँ। माँ रुक्का मारण आली हूँ भी। ठीक सै, तो बिस्कुट भी ले आई है। सुनो एक स्याणी, रोटी घाल दे, भूख लाग रही। आज तो बालकां ने सेंटर में जमा ए खून पी लिया, सिर पाटण लाग रहा है। तो के करूँ फिर? कोनी घालती रोटी, चे तेरा सर पाटो और चे कटकै नीचे पड़ जाओ, मेरे कोई फर्क ना पड़ता। तू किस तरह बात करे है? तेरा धणी हूँ, आराम तै ही बात कर ले किसे टाइम तो। मैं तने कद्दे धणी नी मानू अपना, तने काम इसे कर रखे हैं। नू देख मैं ही घर में रह रही हूँ, ना तो कद का छोड़ के भाज जाऊं। मन्ने कर के दिया, वो भी बता दे। भट्ठा बठा दिया मेरी जिंदगी का भी और मेरे अरमानां का भी। यार, एक गलती हुई थी उस दिन, मैंने माफी भी मांग ली थी, लेकिन तू आज भी उड़े खड़ी है। हाँ तो फिर पी ले, दोबारा कर ले गलती। ले आऊं बोतल, खोल डाटे। यार, एक बार जिंदगी में मन्ने दारू पी ली, तो तू मन्ने सारी उम्र कोसेगी के? इंसान घर नै आ रहा थक्या होया ना, दो मीठे बोल बोलने चाहिए, अर तै कड़वे बोले है। तेरे पर रोटी ही तो मांगी थी, मैंने कही भी के है, काम मैं सारे कर लूंगा, मेरे कोई फर्क ना पड़ता, लेकिन थोड़ा मीठा बोल लिया कर। ना बोलूं, कद्दे भी कोन्या बोलूं। अर या बात ना अपने दिमाग में बैठा ले। बिन आई मैं मरवा दे। निर्भाग लुगाई हो सै। बाबू, मैं जमा परेशान हो लिया इस बुआ से तो। वो तो मन्ने भी दिखण लाग रहा बेटा, गलती कर रखी है, भुगतनी तो पड़ेगी। मन्ने के गलती कर रखी है, सारे शौक पुगाण लाग रहा हूँ और फिर भी मैं ये सुनूं। आदमी 100 भले काम कर दे ना, अर एक गलत कर दे, तो गलत गिणाया जाया करे, भल्या ने कोई ना देखता। अरे बाबू, उस दिन इसे की कसम दी थी, ज्याए तो दारू पी ली मन्ने, नहीं मैं हाथ भी कोन लगाऊं। फिर भी कम तै कम नू तो देख ले, सारे दिन घर में रोला माचा रहे है। और जब मेरी बात माने ना बेटा, तो एक काम कर, इसने इसके घर ने भेज दे, थोड़े दिन उड़े रहेगी, इसके मन में भी शांति हो जाएगी। फिर घर का काम कौन करेगा, वो भी देखो। अरे खेत क्यार का मैं संभाल लूंगा, डांगरां ने संभाल लूंगा, पर वह छोरी रही। छोरी की पढ़ाई कोनी दिखती बाबू। छोरी की पढ़ाई ने कुण नाटे बेटा, एक दो रोटी तड़के घालनी है, दो सांझ ने। म्हारी टेंशन मत ना लेओ तू, अपनी गृहस्थी के बारे में सोच। आगे जिंदगी तने उस गैल गुजारनी है, हैं? या छोरी तो ब्याह के चली जाएगी। अरे मेरा राम जी धोरै बेरा ना कद बुलावा आ जा। नू ना बोलो, थम बैठे हो ना, तो भगवान बैठा है मेरे ऊपर। जब तक कहूँ, जो मन्ने कही सै ना, वो बात मान के देख एक बार, हैं? ठीक सै, जब मानेगी तो भेज दूंगा। ठीक सै। करनी उसने कल आए है। नू उदास मतना रहा कर, मेरा जी भी दुख है तने देख के। मजबूर हूँ बाबू, के करूँ? रोटी टुक्का मांगू, वो घाल के देना है। माँ, बाबू। गुंजन। वाह। ठीक सै बेटी? ठीक सूं माँ, बस। बाबू कित सै? आगे बेटी। यो रहा बाबू। बाबू, राम राम। राम राम। राम राम। राम राम। बैठ जा बेटा, बैठ। राम राम बेबे। राम राम जीजा। राम राम भाई। राम राम। चा पाणी बणा ले बेटी, छोरी खातर। तू चाल भीतर, बटेऊ आड़ै बैठा रहेगा। और जी, नू अचानक, बताई भी नहीं। बताणा के होता जी, गुंजन ने कई दिन हो गए थे, बोला मिला ले, तो मैं दो दिन छोड़ण आ गया आड़ै। ठीक करया बेटा, मैं एक बार पाडी ने सानी कर आऊँ, इतने चाह बन जाएगी। ठीक सै बाबू, उरली बन्ने आ जाओ ना, मैं बैठ जाऊंगा। आ जाता है कि मानना है। एक बात बताओ, मन में टेंशन लागी, के बात है? प्रतीक, टेंशन में तो मैं उसे दिन आ गया था, जिस दिन तेरी बेबे ब्याही गई थी। के बात जीजा, न्यू कर बोलो हो, के कर दिया उसने? अरे मजाक करूँ हूँ, कदे जाके तेरी बेबे ने बता दे। ना ना, मैं क्या न बताऊँ था। के बात, पिट्टा पेट्टा है क्या आपने? ना, पीट दी कोनी, बस जुकाम सा हो रहा है, ज्यां तै न्यू बोलूँ हूँ। थोड़ी दवाई ले आऊँ फिर आप खातर। दवाई ना लाइए, तन्ने बेरा है, वो गलती ते एक बार पी थी ना, कितना बड़ा हंगामा कर दिया था। वो तो बेरा जीजा मन्ने, मेरी माँ ने थोड़ा हंगामा करया था उड़े, मैं साए समझाई, मखा मैं जाके आऊँ हूँ, झूठ बोली। ठीक सै भाई, नू बता, किते काम कुम का तुक्का लाग्या के ना? तुक्का लाग तो जा, मेरा जी ए कोन करे जाण ने। मैं न्यू सोचूं हूँ, ठीक हो रहा गुजारा। वो किल्ले बाबू बोले है। समझूं मैं तेरी फीलिंग, नया नया ब्याह होया है ना, ज्यां तै कमाण ने जी कोन करदा। ब्याह की बात कोनी जीजा, मेरा शुरू का ही कोन जी करदा। अर वो भी क्या है, कमी तो कोनी, जब कमी हो तो कमावां। इब तू नू बता मन्ने, बात बात में आड़े तै भेजेगा, अक किमे चाह पाणी बनवाओगे? बनाओ तो थी, चाह बन गई के? ताऊ राम राम। राम राम संदीप, ले। ताऊ, क्यों मेरी जात लिया करे? एक बार बंडल हाथां में पकड़या था, ना ऐसा भुंडा जत्थू मारया था, तीन दिन तो छुपाड़ कोनी गए थे। याद आ गई बेटा, ये तेरे काले होठ देख के मन्ने इसा लग गया, कदे फिर शुरू ना कर दियो। ताऊ गलती एक बार होया करे, बार बार नहीं। डिम्पल कित है? घर ना भी गया था, उड़ै कोनी पाया, माले घेर में होगा। उरै भी एकला बैठा दिखा किमे। अरे वो तो तेरी भाभी ने छोड़ण जा रहा है, वारी आओगा। ताऊ, मेरे एक बात समझ में नहीं आंदी, मेरी भाभी ने डिम्पल तै इसा के सुंघा दिया, जमा गैरे बन गया वो तो। जुकर मुर्गी अंडा ने सेया करे ना, नू मेरी भाभी उसने सेगी, किसे तै बोलदा नहीं और नहीं, 24 घंटे सुन्ना रह है। कलह खाण लाग रही बेटा उसने, घर में रोज कलह हो, और जिस घर में कलह होण लाग जाए ना, तन्नै बेरा उसके आदमी का के हाल हो जाए। ताऊ, कड़ै तो मेरी भाभी बन रही है, सुथरा ढाल घर कोनी बसाया जांदा। एक बात बता, छोटी मोटी बातां पे बतंगड़ बना ले है। इब नू बता, ब्याह शादी में तू जा रहा हो तो तू भी एक आधी पे घूंट मार ले है। के बात है, बिजली पड़ जे है के? बेटा, उसनै चाहिए बहाना लड़न का, वो इसकै ठै गया। इब नुए जीना हराम करेगी वा। आदमी तै ऊपर लुगाई हो जाए ना, उनका ढूंढ बस्या कोनी करै। इब तम के सोचो ताऊ, थारा ठीक ठाक रह जाएगा ना, जाले लागेंगे। कोशिश तो करण लाग रहा हूँ बेटा, इब वा भी उसके घर नै नुए भेजी सै, अक हवा पाणी बदलेगा तो के बेरा दिमाग भी शांत हो जाए उसका। ये उनके घर के हैं, जा अच्छे लखन सखावैं नै, ये बात कोनी और। ताऊ, इतना भी लुगाई का गुलाम नहीं बण्या करै। डिम्पल तो कति धरती में पसर गया, छाती पे पां धरै है। एक बार तो वा नूनन जा है, एक बार नूनन है। दुखी पाओगा, कंट्रोल कर ल्यो, कालजे नै कमजोर ना बणाओ, शेर की ढाल बणाओ। जब लुगाई तै दब गए तो फिर किसे ढूंढ बसेंगे? नू कहेंगे, देखिए लुगाइयां दबे, गांव वाले भी दो बात मारेंगे, बोलण कोनी देंगे। अरे दाब तो कोई ना मानता संदीप, पर के करां, जिसनै बसाणा हो ना तो थोड़ा बहुत झुकणा ही पड़े सै। आपे बसाओ रे, जब तै तमनै सिर पे बैठा लिया, हाय रे म्हारा डिम्पल की बहू, हाय रे म्हारा डिम्पल की बहू, थारे सिर में मूतैगी और म्हारे कान मूतै थी, ठीक सै। ये तू म्हारा रोला करवाणा आया सै, समझाणा आया था? सासू का दो मारो रे, तीन पांच कर दिए, जाड़ काढो रे बाहर। अम्बे। जा रोटी खाण तै भी तरसै रे। फिर थाने में खड़ी हो जावे जाके। ये सुक्की धमकी सै, ठीक सै। थानेदारां नै बेरा कोनी के, पुलिस आळां नै बेरा कोनी के, एक हाथ तै ताड़ी कोनी बाजै रे, गेली इसकी कमी पाओगी किमे न किमे। ओ भाई, रहण दे। वा भी समझदार माणस सै। रहण दे अपने ज्ञान नै, बस। क्या लाग रही है माँ? ए के लाग रही हूँ बेटी, ये थोड़ी मेथी तोड़ू हूँ। अरे एक काम कर ले। के? तू नहा ले और थोड़े परांठे बना ले मेथी के, और तेरी भाभी ठीक कोनी, वा कोनी बना सके। रोटी यार मैं। कट। के बात है, के सोचण लागी? माँ, कुछ ना सोचती, मेरे पै खड़ा कोनी होया जा, पेट में दर्द रहा है, रोटी ना तो मैं बना दूँ है। चल कोई बात ना, रोटी तो मैं बना लूंगी। एक काम कर, तू डंगरां का कर आ, भाज कै नै जा। ए माँ, काम पे काम बताओ, दस्त लाग रहे हैं, 10 बार तो लैटरिन में जा आई, दवाई दुआनी तो इसी तिसी में जाओ। तो बेटी लैटरिन जा कै नै जा आइए, घेर का ही तो करणा सै काम तन्नै। ए माँ, मेरे बस की कोन्या, करना तो तुम करे ना लेती। मैं गोली मंगवा दूंगी तेरे खातर। माँ, असंग कोनी, गोली लिए पाछे मैं ठीक हो जाऊंगी के? जिद बांध रही है तू तो। अरे बना के देना तो इसी तिसी में जाओ। कदे किम्मे काम कर दो, कदे किम्मे। चाले हो गए बेबे। अरे रहोगी तो बेबे काम भी करना पड़ेगा, बहू एकली करेगी। गुंजन, आई हुई 5-7 दिन और रुक जांदी, के तावळ सै? ना ना श्याणा, भतेरी रुक ली, ये मेरा जी कोनी लाग रहा। क्यां तै, के बात होगी इसी? घरां बाबू परेशान हो जा, आपनै बेरा तो है, मेरे हाथ की रोटी खावै। देख ले बेबे, जी जागा तो रुक जा। ना ना भाई, भतेरी रुक ली और क्या करूंगी? अरे इस हाथ को और चोट लाग रही है जी इसकै तै। मैं सोचू थी 15 के दिन और डट जांदी। मैं तो खुद कहूँ थी जीजी नै, याड़े तो सेवा हो जाओगी, और तो कोई करणिया भी कोना, जीजी एकली है। ए भाभी, मन्नै सेवा की जरूरत कोनी, भतेरी कर ली तमनै, और कितनी करोगे? मेरा भी परिवार सै, उड़ै सब किमे सूना पड़्या है, जाके संभालो अपने ढूंढ नै। सही कहण लाग रही है, हाथ में चोट लाग रही है, काम कुकर करेगी उड़ै? कर लूंगी मैं, वो मेरी दिक्कत सै, आप क्यों भड़क ले रहे हो? बेबे, सारे कहवैं तो मान जा। कोई बात ना बेटा, जब छोरी का मन नहीं करदा डटण नै तो जाण दे इसनै। इसनै उस घर की चिंता सै, तेरी बहू की ढाल कोन्या, पीर में बैठ जा, फेर आ जाएगी। हाँ हाँ माँ, इब कोनी आऊँ मैं, एक साल तक मैं उड़ै रहूंगी। मन्नै भी तो अपना घर संभालना है, है ना जी? देख ले छोरी के स्याणी स्याणी बात करै है। और समझदार है। और थम भी जी थोड़े ढंग तै रह्या करो। मैं तो ढंग तै रहूं जी। ना कई बस शिकायत आवै है तेरी। चल बेटी, फिर वार हो जाएगी, खड़ी हो। ए माँ, वा मेरी एक थैली और रहगी, वा तो ना ल्याई भाभी। मैं ल्याऊं जीजी, चलो इतने। ए तावली ल्याइए ना, ना। चल बेटी, चल। और पाणी का लोटा और ल्याइए रे। आजा बेटी, आजा। ठीक सै भाई, ध्यान राखिए अपना। ठीक सै बेटा, भी ध्यान राखिए। ये आड़ै तो सारे ठीक सैं, तू तेरा ध्यान राखिए। और दवाई दुई ले लिया कर टाइम तै, खाट में पड़ी रह। एक गिलास पाणी लेके जानी। कोनी लेके आती अपने आप भी। अरे तू कड़े रहा है? तो फिर के करूं, पाणी लेके बैठे? तेरे समझ में कोनी आ रही के कहण ला रहा हूँ? कोनी आ रही समझ में। स्याणी, मैं रोटियां बैठ्या हूँ, उठ के नहीं जाया करें। तन्नै बेरा अन्न का अपमान हो है, ल्या दे गिलास जाके। चाहे किसे का अपमान होता हो, मैं कोनी लेके आऊं पाणी। अपने आप ल्या, ठेका ले रख्या मन्नै। स्याणी, मैं हाथ जोड़ूं हूँ, एक गिलास पाणी ल्या दे मन्नै। ना ल्याऊं। के समझ रख्या तन्नै? हैं? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। ओए, के करण लाग रहा है यो? किमे कोनी करण लाग रहा, सही करण। लिकड़, लिकड़ इस घर तै। कोई जगह कोनी। चली जा। भाई, मेरे ऊपर हाथ ठाया तन्नै, तेरी हिम्मत क्यूकर होगी? तू देखी मैं के करूंगी। तू भी आकड़ै है, हैं? बेटा, न्यू मतना करे, देख, बसे बसाए नै क्यों उजाड़न लाग रहा तू? बाबू, बहुत सहन हो ली, लिकड़ इस घर तै। लुगाई कै हाथ लगा दिया, इसा भीत कै लगा दिया। चाहे किम्मे हो बाबू, कह थारा तो नाश जा रहा है, तम पिटवाण लाग रहे हो मन्नै। लिकड़ तै। कोनी जाती। आगे तू लिकड़ेगा। चल। चली जाऊंगी, तन्नै देख के छोड़ूंगी। चल, चल, चल। जे चाकी नहीं पिसवा दे तो मेरा नाम कुंजन नहीं। एक मिनट, रुक। भाई। चल, चलती बण। बावळा हो रहा है के तू? बावळा मैं हो रहा हूँ के? कोनी दिखता तमने? एक गिलास पाणी का मांग्या था, नाक में सूतली पो राखी इसने। तो हमने कह दे तू, हम ल्या दे। क्यों ल्या दोगे? या क्यां खात्तर आ री है? भाई, तन्नै बेरा है इसका, या कोन्या करती काम, फिर जरूरी है के? चुप हो जा तू, शिक्षा ना दे घणी। यो टिंगर भी जड़ै जी करै ना उड़ै गेर दे इन्हां लत्त्यां नै, देखिए के भुंडी कर दिया बुरशट। के करूं बता इसका? अर बहू तो धोवै कोनी ये इसे। गुंजन? के बात है? मम्मी, जांदी मन्नै पैर तक नहीं धरे उस घर में। उससे पहले तो उस कसाई नै पीट दी। बहुत मारे माँ मेरे। अर बाबू तो गाळ देता, बस उसे का उल्टा जवाब दे दिया माँ, अर उसने मेरे बहुत मारे। देख लिया के? मजे में नाटूं थी। इबे चाल, मैं देखूंगा उसने। ना बाबू। चाल बाबू। मैं कोनी चाहती। इब वो कसाई पिए पावैगा। जाण दे, इबे सुधारण का मौका उसनै। ना माँ, के करांगे जाके नै? गंदे इंसान कदे नहीं सुधर सकते। फिर उसके बाप नै किमे कोनी कही? कोनी कही बाबू, सर पे तो जाए सारा कुणबा, उससे की मत ले। जब कह्या करदी ना, मेरी छोरी दुखी सै, दुखी सै, ना, उड़ै तो राज राजा सै। अरे फिर धक्के दे दिए। स्याणी, तू ठीक कह है, मेरे इब समझ में आगी, फिर तो वो ही रहेंगे। बेटी, तू चिंता ना करे, देख के छोड़ूंगा उन्हें। हाँ, आण तै दे इब आड़ै। देखे, चल भीतर नै चल, ले चल इसनै। पहले दर्द हो रहा था छोरी कै हाथ में। बाबू, के लागै तन्नै? तन्नै दिखदा कोनी के छोरी के हाथ तोड़ रखे? बाबू, एक बार प्रीति तै फोन करके पूछां, के बात सै? पूछ ले, के पूछेगा? हेलो। हेलो। प्रीति। हाँ जी। के बात होई है? या गुंजन रोंदी आई है उरै? कुछ बात ना होई, भाई नै एक गिलास पाणी का मांग्या था अर वो देण खातर नाटगी भाभी। ए, समधी तै बात करा बेटी। बाबू, करियो बात। हेलो। राम राम चौधरी साहब। राम राम जी। के कहो थे? मैं न्यू कहूँ था, के चाल रहा है थारे घर में? बस जी, के बताऊं, बहुत घणी दिक्कत चाल रही है घर में, जीणा हराम हो रहा है। मैं समझ गया जी, थारे घर में होण किमे लाग रहा है अर म्हारे ती किमे बताया जा रहा है। तम एक काम करो, घर नै आ जाओ म्हारे। ठीक सै जी। हाँ, डिम्पल नै लेके आड़ै आ जाओ। ठीक है जी। ठीक है जी। आए, जो तन्नै बताया, वो ए हो था उड़ै? हाँ बाबू। साची बता दे। साची कहूँ बाबू, मेरी बात में कोई रोळ कोनी। इसका मतलब चौधरी साहब झूठ बोले हैं। धर मेरे सिर पर हाथ। ये संस्कार दिए थे मन्नै? ना बाबू। झूठ बोलेगी? गलती हो गई। हर बार तेरी मेर लेवां, अर तू के खुटे पे करे उड़ै जाके? वो ढूंढ बसाण खातर भेजी थी, उजाड़न खातर नहीं। वा पाणी आली पैंडी तो दूर होगी, अर यो घर लोवै हो गया, अर मुंह ठा के तू आड़ै आगी। सारा दोष तो इसका है। तू घर नै आंदी, जिद्दे गम्फी भर लेंदी। देख लिया होगा नतीजा। तो स्याणा, मन्नै के इस तै न्यू कही थी, अक उड़ै धक्के तै खुंड बजा के आया करिए, तू काम ना करिए, बड्डे छोटे की इज्जत ना करिए। तेरे लाडां का फायदा ठाया इसनै। तो या तो शर्म इसनै आणी चाहिए ना। कोई ना चौधरी साहब, बाळक सै, हो जा यार गलती। जो इसने करया है जी, माफी मांगू हूँ मैं। देख ले निरभाग, आँख खोल के, आज तेरा बाप हाथ जोड़ण लाग रहा है तेरी वजह तै। बाबू, मेरे तै गलती होगी, दोबारा ना करूँ। जिस तरह राखेंगे नू रहूँगी, अर घर का सारा काम करूँगी। मैं तो नू सोचूं थी, झूठ झाट बोल के ना बढ़िया ऐश की जिंदगी जी लूँगी, पर मन्ने के बेरा मेरी इस गलती के कारण मेरे बाप की गर्दन नीची हो जाएगी। बाबू, मन्ने माफ कर दो। स्याणा। हमने तो माफ कर राखी है, इब आगे गलती ना करिए, वो ए घर भला है तेरी खातर। ना करूँगी। अरे एक बात बता बेटा, राखण तू म्हारी दुश्मन है के? हैं? तेरा घर सै, सब किमे तेरा ए ना है, तू ना संभालेगी तो कौन संभालेगा? हाँ बाबू, चलो घरां चलांगे। चल, संभाल ले उसे। देखिए, कदे फेर बैग ठा के भाजै, सोच समझ के जाइए इब भी। चाहे काट के दाब दियो जी, मैं तो बड़न नहीं दूँ इसने आड़े। कोई ना जी। चलो भाई। राम राम जी सारयां नै। तो वीडियो थामी नै देखी ली भाई, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है। देखो भाई, जिस बेटी की माँ बाप मेर लेगा ना, उसका घर कदे बसा ए कोनी भाई। नू देखो अक भाई, थम दो घरां की इज्जत सो, ससुराल की अर पीहर की। अगर मेर लेके उसनै खराब करोगे तो किमे भी हासिल कोनी होवै। इंसान हमेशा काम का प्यारा होया करै भाई, चाम का प्यारा कोए कोनी होंदा। काम करोगे ना तो ए घर चालैगा भाई। कब तक इस गात नै बचा के राखोगे? एक मुट्ठी राख हो जाणी है। जिस तरह घर चाल रहा है, झूठ साच बोल के थामी उसनै बिगाड़न लाग रहे हो, तो गलत सै वा चीज। सच्चाई का हमेशा साथ द्यो भाई। अर भाई, मैं तो नू कहूँगा, जिन माँयां तै जो मेर ले हैं, बेटी का ना उजाड़ो, पहले हकीकत का बेरा पाड़ो, उसका बाद फैसला लियो भाई। बिल्कुल, सीख तो भी पत्थर नै ए पाड़ दे हैं। अर सब्र अर शांति अर छो नै शांत करणा बहुत जरूरी हो, क्योंकि छो छो में तो घर का नाश हो जाए है। बाकी भाई, स्टोरी किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।